सबसे पहले देवों के देव महादेव के प्रणाम बा, मैया पार्वती के प्रणाम बा। ये धरती पे बैठल बानी सन, ये धरती मैया के प्रणाम बा। आप सब जितना गुरु बहिना गुरु भाई हमार कथा कहानी यूट्यूब के माध्यम से सुनत रहेनी, आप सबके भी हमार प्रणाम बा। ये दीदी आप सबके बीच हम फिर से आ गइल बानी एगो कथा लेके। शिव चर्चा कथा बा, बड़ा सुंदर कथा बा दीदी। उम्मीद करतानी कि शुरू से लेके अंत तक सुनम तो आप सबके कथा पूरा समझ आई। कहल बा कि बीच कथा से उठ के ना जाए के चाहिए, बीच पूजा से उठ के ना जाए के चाहिए। कथा सुनतनी तो शुरू से अंत तक यदि सुनतनी तो आप सबके पूरा ज्ञान मिली। चली कथा के ओर दीदी बढ़ल जाओ। देखिए एगो गाँव बा, उ गाँव में बहुत सारा लोग बाटे। आप सबके पता बा कि गाँव रहेला तो हर जाति के वो गाँव में लोग रहेला। असई वो गाँव में एगो जात के धोबिन रहतरी, बेचारी बहुत ज्यादा गरीब रहतरी। वो पूरा गांव भर के कपड़ा बटोर के और ले जाके घाट पर धोतरी, गांव गांव बांटतरी। उनकर यह काम रहतटे। लेकिन ये दीदी देखी शिव गुरु के बहुत बड़ा भक्त रहतरी, कपड़ा धोवतरी, गांव में जातरी। जे नहीं देखतरी कि शिव चर्चा होखता, देखी समय निकाल के थोड़ा सुन लेतरी और शिव चर्चा में उनका बड़ा आनंद आवता। कहीं कपड़ा बांटे जास, कहीं ले जास, कोई प्रसादी भी दे देवे धोबिन के तो बड़ा प्रेम से ले लेस। और जब जब टाइम मिले शिव गुरु के भजन वही में करत रहस, कपड़ा धोवस और भजन गावत रहस। देखिए दीदी उनका एगो बेटा रहता। वो धोबी लोग जे रहता वो कपड़ा धोवता और वही से जमन पैसा कौड़ी होखता वो बच्चा के पढ़ावता लोग कि हमनी के कपड़ा लता धोवे के काम करता निसन। बाल बच्चा अगर हमार पढ़ जाए तो आगे चल के कोनो बढ़िया काम करे और हमनी के गरीबी से दूर कर दे। एक दिन शिव गुरु के याद करतारी, कहतारी कि ये शिव गुरु हमरा उतना क्षमता शक्ति नहीं खे कि राउर शिव चर्चा हम कराई, लेकिन एगो बेटा बा ओकरा के पढ़ावतनी। वो बेटा पढ़ जाई, कोनो लायक बन जाई तो हम ओकरा बाद एगो शिव चर्चा कराई और सब लोग के बुलाई और बढ़िया से सुंदर से सबके विदाई भी करब। देखिए दीदी धीरे धीरे समय बीत गई, लड़का बड़ा हो गईले। शिव गुरु जी उनकर सुन भी लिहनी, लड़का के नौकरी लाग गई। धोबी और धोबी बड़ा खुश भइल लोग कि हमनी के शिव गुरु से जौन अर्जी कैनी सन वो हमनी के पूरा हो गई। देखी पूरा मुहल्ला नमत दिहली कि हमरा घरे काल शिव चर्चा बा, आप सबके आवे के बा। सब लोग के बोल दिहली। देखी बिहान भइल, सभे लोग शिष्या गुरु बहिना लोग आइल, गुरु भाई लोग आइल और चर्चा शुरू हो गई। 3 घंटा के शिव चर्चा भइल और समाप्त भी हो गई। देखी सबके प्रसाद बटली अपना हाथे, सब लोग प्रसाद लेलक और सब लोग ये कहे कि बढ़िया भइल कि धोबिन के बेटा के नौकरी लाग गई। बढ़िया बा, कितना दिन से कपड़ा धोवतारी, धोवत धोवत पूरा इनकर जिंदगी खत्म हो गई कि अब बेटा भइल बा, नौकरी भइल बा तो धोबिन के तनका आराम मिली। कहल बा ये दीदी देखी कि दूसरा के खुशी से यदि आपके खुशी बना तो आपके भी कोनो कमी होके नहीं खे जात। सब शिष्या बहिना लोग अपना अपना घरे चल गए। अब देखा तारी कि बहुत सारा प्रसादी कटरा में बचल बाटे। आखिर का करी एकरा के सोचली धोबिन की जेकरा के नइखी प्रसादी देले, जे लोग नइखे आई लोकरा के हम बांट दी। और बची तो घर के सामने पुल बा, पुल से रास्ता निकलेला, सब लोग वही रास्ता से जाला तो वो लोग के हम बांट दे। हम प्रसादी खत्म हो जाई, काहे की प्रसादी फेंकल अब सगुन मानल जाला। अब देखी सबके घरे घरे जाके प्रसादी देवे लगली। जे लोग ना आई रहे, जे लोग घरे ना रहे, काम काज से बाहर गई रहे, ओकरा घरे प्रसादी देवे लगली धोबिन। फिर भी प्रसादी बच गई। अब गईली पुल पर बैठ गईली, पुल से होके रास्ता निकलत रहे, सभी लोग राही आवत रहे और सबके प्रसाद देत जात रहली।
सब लोग राही लोग ले लेके जात रहे। अब देखी वही रास्ता से दीदी पंडित जी एगो रहनी, पंडित जी आवत रहनी। पंडित जी के ससुरारी में शादी पड़ल रहे और उस ससुरारी के पूरा तैयारी में रहनी। साल के लड़का के शादी बा, वही में वो पंडित जी जात रहनी। धोबिन कहली कि ये बाबा हई प्रसाद ले ले, हमरा घरे शिव चर्चा भइल ख और बड़ा श्रद्धा से हम शिव गुरु के चर्चा करैले रहनी। हम देखी पंडित जी सबसे पहले पूछा तानी कि प्रसाद ले ले, हम ई बात बढ़िया बा, लेकिन एक बात तू हमरा के बताओ, प्रसाद बांटा तारो अच्छा बात बा, तू कौन जात हो? धोबिन कहली कि ये बाबा हम तो जात के धोबिन हई, कपड़ा लत्ता धोई ले, शिव चर्चा करैले बानी, हमरा बेटा के नौकरी शिव गुरु लगवा दिहनी, श्रद्धा से चर्चा करवले रहनी हो, उहे प्रसाद आप सबके बांटा तनी। देखिए अब पंडित जी जे रहनी वो गुस्सा हो गई, कहतनी कि अरे धोबिन तू नहीं खो जानत कि हम जात के पंडित हई और तू जात के धोबिन हो, तहरा से हमरा छुआछूत लाग जाई, तहार प्रसाद हम नहीं ले सकत, तू शिव चर्चा करैले बाड़ू, लोग में बांट द, हम पंडित हई। देखी पंडित जी के पंडित भैला के घमंड रहे। कहल बा दीदी देखी कोनो जाति के आदमी होके प्रेम भाव से अगर कथा पूजा करवावता और बड़ा खुश नसीब बानी कि वो प्रसाद रउआ के नसीब होकता, तो हाथ जोड़ के वो प्रसाद ले लेवे के चाही, जाति पाति ना पूछे के चाही। वो प्रसाद में बड़ा श्रद्धा होकेला जे पूजा पाठ करावेला। देखी पंडित जी कहनी कि हम प्रसाद ना लेहब, हम धोबी के नीच जाति के लोग के घर के चावल आटा पानी कुछ भी प्रसाद हम ना लेनी। देखी धोबिन दुखी हो गईली, पंडित जी प्रसाद ना लिहनी, चल दिहनी। महादेव जी सब बैठ के देखा तनी, सब लीला वही जाते देखा तनी पर्वत पहाड़ से। अब महादेव जी सोचनी कि हमरा प्रसाद के ना लेला हम, और कितना श्रद्धा से धोबिन शिव चर्चा करैले रही है कि पंडित जी के दंड हमरा देवे के पड़ी। देखी महादेव जी नाराज हो गईनी और वहां से धरती लोक पर आ गईनी। पंडित जी आगे आगे जाता रे, पीछे से महादेव जी जौन बानी एगो आदमी के रूप पकड़ ले बानी और पीछे पीछे पंडित जी के जातानी। जब कुछ दूर आगे पंडित जी गइल बाड़े, ससुरारी नियराए के आवता, महादेव जी देखी वो पंडित जी के गधा बना देतनी। अब गधा बन के पंडित जी ससुरारी चल गईनी। पंडित जी जब ससुरारी गईनी तब बस गधा के देह शरीर बनल रहे, लेकिन सारा बुद्धि विचार सारा होश हवास पंडित जी के रहे आपन। अब देखा तनी पंडित जी की अरे हम तो गधा के रूप में आ गइल बनी, कैसे जाई ससुरारी, के हमरा के चिन्ही के हमरा के ना चिन्ही। लेकिन पंडित जी सोचा तनी कि अरे कोई चिन्हे चाहे ना चिन्हे, हमार पत्नी जे बाड़ी धर्म पत्नी ऊ तो हमरा के चिन्ह ली है। देखी पंडित जी गधा के रूप में जाके द्वार पर खड़ा हो गईनी। देखी वो घर में शादी के कार्यक्रम चालू बाटे। आप सब जानतनी ये दीदी की शादी में कईयन काम रहेला, कितना भीड़ भड़ाका रहेला। अभी जाके गधा के रूप में जे पंडित जी बानी वो द्वार पर साइड में खड़ा बानी। पंडित जी के ससुर अइले सामान लेके हाथ में आवत रहे तो देखत रहे कि अरे शादी ब्याह के टाइम बा, छोटा बाल बच्चा सब घूमत रसन, बगल में पता ना कहाँ से गधा गइल बा, एकरा के भगावे के पड़ी। देखी पंडित जी के ससुर अब सामान ले घर में गईले, घर में रख के अइले एगो पैना ले और गधा के लगले हुलकावे। अब वो गधा टस से मस ना होखत रहे, वो तो पंडित जी रहनी। अब जब टस से मस गधा ना भइल तो ससुर लगले वो गधा के पीट के लगले भगावे। अब वो गधा के रूप में पंडित जी जाके ओसारा में खड़ा हो गईनी। ससुर पैना फेंकले और फिर काम में कोनो चल गईले। तब तक देखी कि
पंडित जी के साले साहब के नजर पड़ जाता। अब वो सोचता रे कि अरे ई गधा उसरा में का करत अटे। अब उहो आवत रे उठ के लागत रे गधा के मारे। अभी पंडित जी जे गधा के रूप में रहले ई बार बार कहस कि हमरा के मत मारा, हम तो हर बहनोई हई। देखी जानवर की आवाज भी कोई समझ पावेला। अब उसार मारे जब लगले तो गधा देखी आंगन में जाके घुस गई। पंडित जी रहनी देखी एगो शिव गुरु के प्रसाद के अपमान कैला के मतलब। अब वो आंगन में जब गधा चल गई तो सास देखतरी कि अरे गधा आंगन में चलाई, वो शादी ब्याह के घर में कहीं मुंह डाली कुछ जुठार दी। अब सास कहतरी कि अरे आंगन में गधा आ गई बा का करी। अब देखिए दीदी हाथ में बेलन रहे, बेलन जब रहे तो उहे बेलन से आके अलागतरी धवा धप उ गधा के मारे। गधा पंडित जी, अब पंडित जी अपना भाषा में गधा के भाषा में कहतनी कि अरे हमरा के मत मारिए सासू जी, हम तो राउर दामाद हई, काहे हमरा के मारतनी। हम तो बन ठन के आई रहनी है ये घर में शादी ब्याह में शामिल होके। देखी वो बात वो भाषा सासों के बुझात नहीं खे। अरे जानवर बोली तो इंसान का समझी। लगली मारे मारत मारत। अब पीछे देखी खाना बनत रहे, शादी ब्याह के खाना किचन बनावल रहे उन्हें बड़ा सा। अब उन्हें खाना पीना बनता वो नहीं बेटी रहले ये पंडित जी के पत्नी। अब गधा आंगन से निकल के और वो पिछुआरे जिन्हें खाना बनता उन्हें चल जाता रे। अब नजर पड़ता गधा पंडित जी जे रहले उनका पत्नी के। पत्नी देखत रही कि अरे वही बेर से हुल हुल सुना तनी ये कैसन गधा बाकी भागत नहीं खे। अब वही जैसे आवाज देता रही कि ये अम्मा अरे गधावा तो एने आ गई, अरे आके भगावा ना। माई कहली कि अरे बेटी अरे कितना बेलन से तो मरनी, लेकिन वो भागत गधा, तहार पप्पो मरनी भाइयों मरले हमो मरनी। आ देखो फिर गधवा उन्हें चल गई कि ऐसन करो कुछ उठावा आ मारो जोर से कि भागो। अब बेटी देखी हाथ में छोलनी ले ले रहली। अब छोलनिए लगली मारे, बड़ी मार मरली वो गधा के। देखी गधा अपना भाषा में फिर कहता कि अरे हम तहार तो पति हई, तू हमरा के काहे मारता रू, तू हमार पत्नी हो। बड़ा गधा अपना भाषा में बहुत कुछ कहलक, लेकिन वो पत्नी के कुछ समझ आइल ना। मारत मारत का कैली वो किनारा कर दिहली। अब घर में सभी लोग जान गईल कि अरे एगो ऐसन गधा आ गईल बटे कि कतनो मारल जाता वो भागते नहीं खे। आखिर का हवे। देखी सब लोग अब एक जगह होके लागल भगावे खातर गधा के। महादेव जी देखतनी, अब सोचतनी कि अरे पंडित जी के अपना करनी के फल तो मिल गईल बा, अब इनका अपना रूप में ला देवे के चाहिए। काहे कि जवन कर्म कैले हाँ पंडित जी ओकर फल पा गईले। महादेव जी देखी एगो साधु के भेष पकड़ के और वही जावतनी उहे शादी के घर में। देखी आईनी त कहनी कि अरे का भइल बाटे, काहे इतना लोग बटुराइल बा। सभी लोग कहे लागल कि बाबा देखी ना शादी ब्याह के घर है, आई सुबह से गधा आइल बाटे, कबो दुआर कबो आंगन कबो एने, खाली इतने दूर में घूमत रहता। अब कतई दूसरों के द्वार पर नहीं खेजात, डर लागता कि छोटा छोटा बच्चा आइल बड़ा सन, कहीं हाथ पैर पे लग जाए, पैर वे रख दे है तो फिर परेशानी बढ़ जाई। वही में कोई कहे लागल कि अरे गधा, यही से तो गधा के गधा नाम पड़ल बा, काहे कि सुनबे न करेला सन। अब साधु के भेष में पंडित जी जे रहने कहनी कि आप सभी लोग यहाँ से तनी हट जाए। अब सब लोग हटे लागल। बाबा कौंडल में पानी लिहले रहने, पानी लेके पूरा देह छिड़क दिहनी, सारा देह ऊपर से नीचे तक ले। और गधा पंडित जी के रूप में आ गईले। जब आ गईले तो दूर से बहुत लोग देखत रहे।
और सभे लोग सोचल कि अरे बा ई का हो गई, ई गधा, ई पंडित जी ये घर के दामाद कैसे हो सकेले। और सभे लोग अब धीरे धीरे जुटे लागल, पास में आ गई। बाबा से पूछलस कि ये बाबा, अरे गधा के सब कोई मारल है, सुबह से ई घर छोड़ के जात ना रहा, अरुआ का है पानी छिड़कला से ई पंडित जी हो गई नी। बाबा कहनी कि हाँ बेटा, ई पंडित जी ही बताइए कि इनका करनी के फल हटे काहे मिलल कैसे। हम तो साधु संत आदमी हैं, बाकी हम चलनी। बाबा वहां से आपन रास्ता उतर शिव गुरु रहनी, रास्ता पकड़नी और चल दिहनी। देखिए पंडित जी से सभी लोग पूछे लागल, सास ससुर पत्नी पूछल कि अरे कैसे हो गइल ख। पंडित जी कहनी कि अरे बड़ा गलती हमरा से हो गइल ख। आवत रनी तर तैयार होके और बीच रास्ता में एगो धोबिन मिल गईली है। प्रसादी बांटत रही है कि हम बड़ा श्रद्धा से शिव चर्चा करैले बानी, बेटा के भड़ा है प्रसाद बांटतनी, ए बाबा है प्रसादी ले ली। हम कहनी है कि अरे तू तो जात के धोबिन हो, हम तो हर प्रसाद ना ले हब, ऐसे हम नीच जाति के लोग के प्रसाद ना लेनी। और वहां से हम चल दी हनी। चलत चलत जब कुछ दूर आईनी, ससुरारी नजदीक भइल, तब पता ना कब ई शरीर गधा के रूप में बदल गई, ई हमरा ही पता ना चलल। लेकिन हमार पूरा होश हवास रलक ह। हम सोच के आईनी कि हम जाइब, अवर कोई पहचानी ना पहचानी, कम से कम पत्नी तो हमार पहचानी है। अब सब लोग हमरा के मरलक ह, ससुर सास और यहाँ तक कि हमार धर्म पत्नी भी हमरा के मरली है। अब पत्नी लगली मुहे मुहे देखे, सब लोग लागल देखे। ससुर बड़ बुजुर्ग आदमी, सास दोनों आदमी मिल के समझावे लगलक, अरे रउआ तो जात के पंडित हैं, राउर सब ज्ञान के बात लोग सुनेला, और रउए कैसे ही सब कर दिहनी कि जात के कोई रहे। प्रसादी के अपमान ना करे के चाहिए। शिव गुरु रउआ से नाराज हो गईनी, यही से रउआ के गधा बना दिहनी। हाथ जोड़ लिहले पंडित जी सास ससुर के आगे की, रउआ सब माफ करी, हमरा से गलती हो गई। पत्नी पंडित जी से माफी मंगली कि हम ना जानत रहनी कि रउआ बानी। सब लोग गधा के मारत रहे, भगावत रहे, हमहू उहे काम करत रहनी। लेकिन हमहू शिव गुरु के भक्त हई, हमहू पूजा पाठ करीला, चर्चा करीला। रउआ प्रसाद ले लेवे के चाही, ओ धोबिन के अपमान कबो ना करे के चाही। देखी उ धोबिन के अपमान ना रहे, रउआ तो स्वयं महादेव के अपमान कैले बानी। हला रउआ के महादेव कैसे माफ कर दिहनी ये हमरा पता नहीं खे। रउआ ऐसे कबो मत करब, कहीं जाइब कोनो जाति के लोग पूजा पाठ करे, कबो नीच ना देखब, कबो अपमान मत करब। प्रसादी देहे ले लेहब। पंडित जी के गलती के अपना अफसोस रहे। शिव गुरु के प्रणाम पंडित जी कहले कि हे महादेव, एक बार गलती तो सभे माफ कर देला, रउआ हमरा गलती के माफ करी कि ई गलती कबो जीवन में दोहराइब ना हो। देखी महादेव जी माफ कईनी। यही से कहल बा ये दीदी, देखी चर्चा में जातानी, भजन भाव करतानी, कब केकरा दुआरे अंगना जाए के पड़ जाए। एकरा में जाति पाति कबो ना देखी, प्रेम देखी, भाव देखी, लगन देखी कि के कितना श्रद्धा से रउआ के बोलावता। प्रसाद देहे, प्रसादी के तो कबो अपमाने मत करी। और रहल बात छोट बड़ नीच ऊंच जाति के, कबो भेदभाव मत रखी। अरे जिंदगी में का बाटे, खाली हाथ आइल बनी, खाली हाथ चल जाई, कुछ बाना। सबसे मिल के रही, प्रेम भाव से रही। हमार कथा पसंद आइल बा तो हमरा कमेंट में हर हर महादेव लिख दे हम। धन्यवाद।